जाहूँ मैं। ठीक है ना भाई, लगात हँव यार। ट्रिन, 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 ट्रिन। अरे भाई, सामान लेके आना यार, बंदे लोग आ रहे हैं। तू जा ना रे भाई पकलू, तू यहाँ से जा ना यार, आ रहे हैं बंदे लोग, आ रहे हैं। संगवारी, उलग भर बैठे हवे। हाँ? चुप रे सारा करिया, का का गोठियावत रहिथस, आता है। का हो गे बे पकलू, बता ना बे। साले हमार समिति के आदमी हो के तैं, तोर कुछ पता नहीं है बे। साले दुर्गा माता माड़ने वाला है 2 दिन बाद, 15 तारीख के। अभी तक के तोर कुछ पता नहीं है, कहीं तैयारी होय नहीं है। टुरा मन ला सकेल के बलाते, चंदा उंदा काटते। तो भैया एकदम बिंदास होते हैं, कहीं फिकर नहीं है तोर। अरे चुप ना रे भाई पकलू, अतेक गुस्सा काबर करथस यार? मोर रहत हे त टेंशन का लेथस पगला? सब काम होही, बिंदास रहिते हैं। आज चंदा काटे ल जावत हैं, टेंशन काबर लेथस जी? मोर रहत ले, हैं? कैसे? चल मुस्कुरा दे भाई, अतेक कार गुस्सा करत हस? वाह रे साले करिया, खाए खाए ते मैं एक दिन में खवा देही। कुछ भी बोला देथन, साले करिया टेंशन मत ले कहाथे। मैं आवत हूँ घर कोती ले, ते टुरा मन ला सकेल के रख, चंदा काटे जाबो। जा ना भाई, बिंदास से जात हँव यार। तैं टेंशन मत ले, मोर रहत ले तैं पगला। टुरा मन ला मैं सकेल के रखत हँव। तैं ह भौजी मेर बढ़िया तेल वेल लगवा के शांति करके आ तोर दिमाग में। तोर दिमाग बहुत टेंशन हो गे। आराम से आबे तैं। तैं जाबो चंदा काटे बर। बिंदास रहिथे जा। अरे साले करिया, भारी बिंदास रहिथे तैं। ले तैं फोन लगा, टुरा मन ला पहले फोन लगा तैं। तेखर बाद जाहूँ मैं। ठीक है ना भाई, लगात हँव मैं। ट्रिन, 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 ट्रिन। अरे भाई, सामान लेके आना यार, बंदे लोग आ रहे हैं। तू जा ना रे भाई पकलू, तू यहाँ से जा ना यार, आ रहे हैं बंदे लोग, आ रहे हैं। त संगवारी हो, तहु मन ह चंदा काट डरे हो जी दुर्गा माता के? कमेंट करके जरूर बताहा, काटे हो कि नहीं काटे हो तेला। नन मोरे का चुपचाप बैठे हैं। एक बार फोन लगात हँव यार, ए मन ला। ट्रिन, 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 ट्रिन। अबे रेमटा हो, आवत हो रे? सब्बो झन टुरा मन ला धर के आ। कते मेर आवा? भैरा काका घर मेर आ। हाँ, ले आवत हँव। रेमचुल, पकलू आवत धन नी आवत रे? हाँ बे रेमटा, पकलू आवत हवय। हाँ, बाकी आदमी मन कहाँ रे करिया? बिंदास रहा कहत रहे, कहाँ हे बाकी आदमी मन? हाँ भाई पकलू, आज के झन में काम बन जही ना यार, त टेंशन काबर लेथस? मैं हँव ना। अउ दे ह कोने बे रेमटा? एकदम बेंदरा बराबर दिखत रे, एकदम चाइनीज बराबर, समझ नहीं आथे कैसे एखर मुंह कान कैसे दिखत हे। ये कौन है बे रेमटा? करिया है भाई, इसका नाम करिया है। मोर नाम करिया है, त एखर का नाम है बे? का नाम है बे तोर बेंदरा? मेरा नाम टेंगना है bro, I am Tengna from Mumbai. तभे सारा त टिंग टिंग कूदत हे टेंगना बराबर। क्या बोलता है ब्रो? हिंदी में बात करो, ओनली हिंदी। हिंदी में बात करो। क्या देहाती जैसा बात करता है, मेरे को समझ नहीं आता है। डिक डिक डाक, फूका, इस। कहाँ ल पकड़ के लाहे बे रेमटा एला रे? भारी बेंदरा बा, टिंग टिंग एती ओती, भारी स्टाइल से कूदथे एती ओती, भारी मजा आ गे रे। एकदम स्टाइलिश आदमी है, बेंदरा बराबर एती ओती कोई काई का करत हे भाई। ये पकड़ उकड़ कहीं लाए भाई मोर करिया, ये है ना, वो मुंबई में रहिथे नहीं, हमारे एक झन कका, ओकरे बेटा है। अब वहाँ रही रही के एक से एक स्टाइल सीख गे हवय। ये घूमे बर आए हे अभी हमारे। अबे साले चोट्टा हुआ, एमे टाइम पास करे ला है, मजाक करे बर? चंदा कतका दिन काटबे? पूरा दिन पहा दिही ऐसे तैसे। चलो बे चिल्लाओ, घर में कोन हवय ते? अबे डेमचुल, सुन ना भाई, दरवाजा ल खटखटा ना यार, चिल्ला ना, कोन हवय ते?